नमो नमो सदस्य अधुना संस्कृत दिवसी अस्माकं निवेदनं जयतु भारतं जयतु संस्कृतं पुष्प निवेदनं संघटितु अधुना अनुष्ठानस्य सुमरमर्थम् अस्माकं सर्वेषां परमप्रिय मेघार्दिता आह्वनीय अहं मेघं वरो उन्मेच्य आगच्छति मेघार्दिता ॐ प्रत्यालिं पदं देवीं महामायं त्रिलोचनं सर्वलङ्कारभूषाढ्यं महानील प्रभं परं खड्गं पाशं दक्षिणे च वामिन्दी वरमुद्धत दधं च सकतं दिव्य भावयतु सधोकोत्यम् ॐ ह्रीं श्रीं हुं फट्। नमो नमः। सम्यक् उत्तमा मेघधृता। अत्र आगच्छति शिवली। नमस्कारः। अहं शिवली दासु। अहं बेथुन महाविद्यालयस्य संस्कृतविभागस्य द्वितीयवर्षस्य छात्रा। अधुना अयम् एकपदीप्रज्वलन् गीतं गायामि।
अत्र आगच्छति स्नेहा। जयतु भारतं जयतु संस्कृतम्। धन्यवादः। जयतु भारतं जयतु संस्कृतम्। उत्तमं चित्तकर्षनित्यं नव। नमस्कारः। अत्र आगच्छति बुबु बुबु। नमस्कारः। मम नाम बुबुदास। अहं बेथुन महाविद्यालयस्य संस्कृतविभागस्य द्वितीयवर्षस्य छात्रा। अधुना अहं संस्कृते एकं दुर्गास्तोत्रं गायामि। रूपं देहि जयं देहि। मधुकैटभविध्वंसी विधात्री वरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। महिषासुरनिर्नाशी भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। धूम्रनेत्रवधे देवी धर्मकामर्थदायिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। रक्तबीज
निशुम्भ शुम्भ निर्नाशी त्रैलोक्य शुभदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि वन्दिताङ्घ्रि योगे देवी सर्वसौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि आचिन्त्य रूपचारिते सर्वशत्रु विनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि नातेभ्यः सर्वदा भक्ता चापरणे दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि स्थावद्भो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चण्डिके सतत्वं दुर्गे जयन्ती पापनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। धन्यवादः। जयतु भारतं, जयतु संस्कृतम्। मधुरास्य कथा यस्य तस्य गीतम्। उत्तमं गच्छति ज्योत्स्ना। नमो नमः। अहं ज्योत्स्ना दत्त। अहं बेथुन महाविद्यालयस्य संस्कृतविभागस्य द्वितीयवर्षस्य छात्रा। अधुना अहं श्रीमद्भगवद्गीतास्य अन्तर्गत एकं श्लोकं गायामि। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे। धन्यवादः। सम्यक् उत्तमं बहुशोभनम्। अत्र आगच्छति इशिता। नमस्काराः। मम नाम इशिता राय। अहं बेथुन विद्यालयस्य द्वितीयवर्षस्य छात्रा। अहं संस्कृतभाषायाः विषये किञ्चित् वदामि। सम्यक्कृतं परीक्षितम् इति संस्कृतम्। शुद्धम् अर्थात् देशरहितं गुणसहितं व्याकरणम्। संस्कारितं वायुदेव संस्कृतम्। विश्वासु उपलब्धे भाषासु संस्कृतभाषा प्राचीनतमभाषा अस्ति। स एव भाषा वीरवाणी, देववाणी, अमरवाणी इत्यादि नाम्नाभिः कथ्यते। इयमेव भाषायाः सर्वेषां भारतीयभाषाणां जननी। भारतीय स्वरूपे प्राणस्वरूपा भारतीय धर्मदर्शनादिकां प्रसारिका। समस्त नाम प्राचीन साहित्यं संस्कृतभाषामेव रचितम् अस्ति। समस्त अपि वैदिक साहित्यं रामायणं महाभारतं पुराणानि दर्शनग्रन्थ स्मृतिग्रन्थ काव्यानि नाटकानि गद्य नीति ध्यान ग्रन्थश्च असम्येव भाषाया लिखिताः। पापयन्ते गणितं ज्योतिषाय काव्यशास्त्रम् आयुर्वेदशास्त्रम् अर्थशास्त्रं राजनीतिशास्त्रं छन्दशास्त्रं ज्ञानविज्ञानशास्त्रं तत्थो ज्ञातम् असमेव संस्कृतभाषायां समुपलभ्यते। अनेन संस्कृतभाषायाः प्रतिवर्षे श्रावणपूर्णिमा संस्कृतभाषा मन्यते। श्रावणपूर्णिमा दिने अर्थात् उक्तं पूर्णिमा दिने वेदः उत्सवान्यः
শ্রাবণপূর্ণিমা জ্ঞাতম মুখ্যরূপস্য অঙ্গীক্রিয়তে অতএব সংস্কৃত ভাষা দীনসমুখ ক্রিয়তে नाम जायतु भारतं जायतु संस्कृतम्। नमस्कारः, अत्र आगच्छति मेघाद्रिता। नमस्कारः, मम नाम मेघाद्रिताशील बेथुन महाविद्यालयस्य द्वितीयवर्षस्य छात्रः अस्ति। सरलभाषा संस्कृतं सरसभाषा सरस सरलमनोज्ञमङ्गलदेव भाषा संस्कृतं मधुरभाषा संस्कृतं मृदुलभाषा संस्कृतं मृदुलमधुरमनोहरा मृदुतुल्यभाषा संस्कृतं वेदभाषा संस्कृतं वेदभाषा संस्कृतं वेदभावविनाशकं खलु दिव्यभाषा संस्कृतम् अमृतभाषा संस्कृतम् अतुलभाषा संस्कृतं सुकृतिजनके परिलसितसुखवरदभाषा भुवनभाषा संस्कृतं भवनभाषा संस्कृतं हरितभूमि परिलसितकाव्यमनोज्ञभाषा संस्कृतं शास्त्रभाषा संस्कृतं शास्त्रभाषा संस्कृतं शास्त्रभिधार्व भारत राष्ट्रभाषा संस्कृतं संस्कृतं सरसभाषा संस्कृतम्। शोभनम्। नमस्कारः, अत्र आगच्छति श्रीलेखा। नमो नमः। अहं श्रीलेखा मित्र। अहं बेथुन महाविद्यालयस्य संस्कृत विभागस्य द्वितीयवर्षस्य छात्रा। अधुना अहं नीतिशतकस्य श्लोकं पाठं करोमि। यं चिन्तयामि सततं मयि सविरक्ता आपन्यम् इच्छति जनं स जनो अन्यशक्तः अस्मात् कृते च परितोषति काचिदन्या धिक्तां च तां च मदनं च इमां च मां च अव्यसुखम् आराध्या सुखतरम् आराधते विशेषज्ञा ज्ञानलाभदुर्विदग्धमं ब्रह्मापि नरञ्जयति प्रसाहत्मनिमुद्धरेण यकरत् वक्ताद्रष्टान्तरात् समुद्रमपि सन्तरेत प्रचलदुर्मिमालाकुलं भुजङ्गमपि कोपितं शिरसि पुष्पोपधारयेन् न तु प्रतिनिविष्टमूर्खजनचित्तम् आराधयेत्। धन्यवादः। जयतु भारतं जयतु संस्कृतम्। सम्यक् उत्तमं बहु शोभनम्। अत्र आगच्छति जयिता। नमस्कारः, अहं जयिता कर्मकार। अहं बेथुन महाविद्यालयस्य संस्कृतविभागस्य द्वितीयवर्षस्य छात्रा। अहं संस्कृते एकं गीतम् उपस्थापयामि। पठतु संस्कृतं वदतु संस्कृतं ज्ञानवैभवं वेदवाङ्मयं ज्ञानवैभवं वेदवाङ्मयं दशदियात्र भववापहारिमुनिभिरार्जितं कीर्तिरार्जितायस्य प्रणयनात् कीर्तिरार्जितायस्य प्रणयनात् व्यासकालिदासबाणमखकलीति पठतु संस्कृतं वदतु संस्कृतं पठतु संस्कृतं वदतु संस्कृतं स्थानमुर्जितं यस्य मन्नते स्थानमुर्जितं यस्य मन्नते भक्तिचिन्तका हि वक्ष्यक्ष विश्वमधुरतं यद्विना जना नैव जानते यद्विना जना नैव जानते भारतीय संस्कृतिं सनातनाभिदम्बरं पठतु संस्कृतं वदतु संस्कृतं पठतु संस्कृतं वदतु संस्कृतं
जयतु संस्कृतं संस्कृतिस्तथा जयतु संस्कृतं संस्कृतिस्तथा संस्कृतस्य संस्कृतश्च प्रणयनाच्च मनुकुलं जयतु संस्कृतं जयतु मनुकुलं जयतु जयतु संस्कृतं जयतु जयतु मनुकुलं पठतु संस्कृतं वदतु संस्कृतं पठतु संस्कृतं वदतु संस्कृतं लसतु संस्कृतं चिरं गृहे गृहे च पुनरपि पठतु संस्कृतं वदतु संस्कृतं पठतु संस्कृतं वदतु संस्कृतं धन्यवादः जयतु भारतं जयतु संस्कृतम् बहु शोभनमत्र आगच्छति दीपा दरहितं यज्ञस्य देवमित्तिका होतारं पुत्नधातमाम् नमस्कारः अहं दीपा विश्वास अहं बेथुन विद्यालयस्य द्वितीयवर्षस्य छात्रा भवति अहं संस्कृतविषये किञ्चित् विवेचयामि अस्मिन् संसारे अनेकानां भाषायां प्रयोगः भवन्ति वस्तुतः भाषा भगवान् अभिव्यक्तमात्रिका भवति किन्तु अद्यापि भाषायाम् अधिकारस्य उपयोगी साहित्यस्य निर्माणं भवति नित्यमेव तस्य भाषाया महत्त्वं वर्धते एतत् सर्वं साहित्यरपि अक्षरात् परिवर्तते इयं भाषा न केवलं भारतवर्षस्य अपितु विश्वस्य प्राचीनभाषा अतएव अस्य मोहितो वर्तते अस्य भाषां सर्वाधिक वारमयं संरचना याता एता भाषा अतीव वैज्ञानिकी च विद्यते अस्य पाणिनीयं व्याकरणं वैगमस्ति संस्कृतयुक्ता परिष्ठिता चेयं भाषा संस्कृत इति कथ्यते अस्य अन्यतमं नाम देवभाषा देवीभाषा सुरभाषा अपि रूपी अस्य भाषायां महत्त्वं परिवर्तते अनैव कथनेन भाषा एषा देवपाणि अस्ति कुतो पूर्वकाले एषा भाषा विधिः परम्परा दैनिक व्यवहारे प्रयुज्यते स्म विश्वस्य सर्वाधिक प्राचीन ग्रंथ ऋग्वेदमेव भाषायां निवेदितो यदि वयं प्राचीन ज्ञान विज्ञान संस्कृति प्रति जिज्ञासा भवेन न हि संस्कृत भाषा खलु अस्माकं महर्जं भविष्यति एतदर्थं अस्या एव भाषा अभियानम् अपेक्षिता अस्ति संस्कृत भाषा न केवलं भारतवर्षस्य अपि विश्वस्य अनेकानां भाषां जननी अस्ति भारतवर्ष अनेकानां उदाहरणस्वरूप देशे विद्यते यदि वयं अनेकतायां एकताया परिदर्शनं कर्तुं वाञ्छामः यदि वयं भगवत् वैषम्यं दूरीकर्तुम् इच्छामः तर्हि अस्माभिः भाषा एषा वर्तमानसमये राष्ट्रभाषा प्रतिष्ठिता कर्तव्या यत् अस्माकं भारतवासिनां पुण्यकर्तव्यं यत् गौरवास्पदमिकृतो भविष्यनिर्माणाय संस्कृतस्य प्रचारः एष विधेयो जयति भारत उत्तमम् अत्र आगच्छति तापसी नमो नमः मम नाम तापसी नस्कर अहं बेथुन महाविद्यालयस्य द्वितीयवर्षस्य संस्कृतविभागस्य छात्रा अहम् एकं गीतं गायामि ॐ भूर्भुवत्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् अत्र आगच्छति स्नेहा मम नाम स्नेहपाल अहं बेथुन महाविद्यालयस्य संस्कृतविभागस्य तृतीयवर्षस्य छात्रा अधुना अयम् एकं गीतं गायामि कालिदासो जने जने कण्ठे कण्ठे संस्कृतं कालिदासो जने जने कण्ठे कण्ठे संस्कृतं ग्रामे ग्रामे नगरे नगरे गेहे गेहे संस्कृतं कालिदासो जने जने कण्ठे कण्ठे संस्कृतं कालिदासो जने जने कण्ठे कण्ठे संस्कृतं सरला भाषा मधुरा भाषा दिव्य भाषा संस्कृत
संस्कृतं मुनिजनवाणी कविजनवाणी प्रियजनवाणी संस्कृतं कालिदासो जने जने कंठे कंठे संस्कृतं कालिदासो जने जने कंठे कंठे संस्कृतं वसतु वसतु रामचरितं प्रियजनभाषा संस्कृतं वसतु वसतु रामचरितं प्रियजनभाषा संस्कृतं स्थाने स्थाने भारतदेशे सदने सदने संस्कृतं कालिदासो जने जने कंठे कंठे संस्कृतं कालिदासो जने जने कंठे कंठे संस्कृतं मुनिजनवाञ्छा कविजनवाञ्छा प्रियजनवाञ्छा संस्कृतं मुनिजनवाञ्छा कविजनवाञ्छा प्रियजनवाञ्छा संस्कृतं वदने वदने कारकक्षेत्रे वार्तालापे संस्कृतं कालिदासो जने जने कंठे कंठे संस्कृतं कालिदासो जने जने कंठे कंठे संस्कृतं ग्रामे ग्रामे नगरे नगरे गेहे गेहे संस्कृतं कालिदासो जने जने कंठे कंठे संस्कृतं कालिदासो जने जने कंठे कंठे संस्कृतं कंठे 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 संस्कृतं कंठे कंठे संस्कृतं जयतु भारतं जयतु संस्कृतम्। ॐ सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि शुभं कुरुत्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शुभं कुरुत्वं कल्याणम्